दुपट्टा खोली गोरी हो कौन कमजोरी बा। चलना दुपट्टा खोली गोरी हो कौन कमजोरी बा। कौन कमजोरी बा। रूपवा के रूप हऊ दीप ज्योति गरवा में डाल दीही हीरा मोती। हीरा मोती रूपवा के रूप हऊ दीप ज्योति गरवा में डाल दीही हीरा मोती। दीही हीरा मोती तोहरा में ऐसन गोरी कोईसन खजाना बा। चलना दुपट्टा खोली गोरी हो कौन कमजोरी बा। चलना दुपट्टा खोली गोरी हो कौन कमजोरी बा। चलना दुपट्टा खोली गोरी हो। होठ रसीली तोहार नैनबा नसीली इंस्टाग्राम पर देखावे लुफी।